ए भैया, आज भी हमारा समाज में कुछ लोग ऐसा हमें जे कहले कि विश्व रत्न डॉक्टर भीमराव अंबेडकर जी अपना भारत देश खातिर अपना समाज खातिर का कैले, तो हम उन लोगन के बता देवल चाहतनी कि हमार बाबा साहब अपना देश खातिर का कैले। बता दिए सचिन भैया? हाँ, नाम क्या जी? एक लेस भैया बता दी हो? बता दा। ठीक बात सुनो। मिलन आजादी हो, मिलन आजादी, बाबा भीम के चलते मिलन आजादी। बाबा भीम के चलते मिलन आजादी। बाबा भीम के चलते मिलन आजादी। हम मिलन आजादी हो, मिलन आजादी, बाबा भीम के चलते मिलन आजादी। बाबा भीम के चलते मिलन आजादी। बाबा भीम के चलते मिलन आजादी। दलितन के ऊपर भी पथरा है भारी। गाले में मत का चले हो झाड़ू बानी। दलितन के ऊपर भी पथरा है भारी। गाले में मत का चले हो झाड़ू बानी। पैर के निशान, अरे सुना बहुजन, हाँ पैर के निशान मिटावत चले सारे। बाबा भीम के चलते मिलल आजादी। बाबा भीम के चलते मिलन आजादी। बाबा भीम के चलते मिलन आजादी। अंधकार में फसल रहे दुनिया सारी। दुनिया की सारी हो, दुनिया की सारी। मानव जन्म लैके बाबा दिहने सुधारी। बिहने सुधारी बाबा, बिहने सुधारी। अंधकार में फसल रहे दुनिया